संगवारी हो, देख सकते हो, अभी हमन ह हवन नदिया वाले बाबा के मंदिर, यानी कि कुलेश्वर महादेव के मंदिर में हन। संगवारी हो, बहुत दिन के दर्शन की इच्छा रहिस हे बाबा कुलेश्वर नाथ जी के, तो वो इच्छा आज फाइनली पूरा हो ही गे हे। तो फिर दर्शन करे बहुत अच्छा लगत हे संगवारी हो। आप मन ला मैं पीछे से दिखात हवं, देख सकते हो आप मन ह, ये हरे कुलेश्वर बाबा के मंदिर। और ये पूरा नज़ारा दिखाता हूँ आप मन ला। यहाँ पे एक और है, ये यहाँ से नदिया के पूरा नज़ारा देखो संगवारी हो। अभी भी पूरा सड़क निर्माण कार्य चलत हे, काबर कि आगामी अभी मेला होने वाला है ना 12 दिवस में, वही तो। बड़े दिनों के बाद में आए हैं सर मंदिर, आपको कैसा लग रहा है? क्या है, अब आना जाना तो पूरा गरियाबंद हो गया हम लोग का, इसी कारण से अब राजीव लोचन और कुलेश्वर महादेव आना थोड़ा सा दुर्लभ हो गया है। इतना ज़्यादा दुर्लभ कि आने के बाद में मन को इतना ज़्यादा संतुष्टि मिलत हे ना। लड्डू कुलेश्वर महादेव के प्रसाद हरे। देखो संगवारी हो, यहाँ से लक्ष्मण झूला के नज़ारा देखो संगवारी हो, आप मन ला कैसे लगत हे। नाइट में ये नज़ारा जो है बहुत सुंदर लगथे लाइटिंग के वजह से। लेकिन आप मन एक बार नेचुरल लाइट से भी देख लो, सनलाइट से, कि ये नज़ारा ऐसे भी रथे, है ना। कल जो है गणतंत्र दिवस हरे संगवारी हो, और यहाँ पर ध्वजा जो है अभी से लग गे हे। आप मन जब आहू ना, तो यहाँ पर नारियल के सुविधा है, आगे देखो वहाँ पर गन्ना जूस के भी सुविधा है, आनंद ले सकते हो। यहाँ पर देखो ताज़ा ताज़ा चना बूट भी बिकत हे, ककड़ी, नमक एकर साथ में।